कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार के द्वारा प्रायोजित कार्यक्रम किसान वाणी में आप जम्मो झन के स्वागत हवे। संगवारी हो, किसान वाणी के ये प्रयास होथे, किसान वाणी किसान के गांव में, किसान के बीच में। आज हमन तमनार विकासखंड के ग्राम धौराभाठा में हन, जहां हमर आसपास के कुछ एक अउ ग्रामीण क्षेत्र के बहुत सारा किसान संगी संगवारी उपलब्ध हैं। तो सबसे पहली आप मन ला मुकेश चतुर्वेदी के अउ स्वप्निल नामदेव के राम राम, जय जोहार। तो भैया, सबसे शुरुआत करन आपसे, आप अपन परिचय बता दिहा। हम गांव के ठंडा राम साव। ठंडा राम साव जी। तो ठंडा राम साव जी, आप भैया? आम गांव छवि शंकर बेहरा। छवि शंकर बेहरा। भैया आप? आम गांव अजम्बर सिदार। आप भैया? आम गांव बोधराम बेहरा। हाँ। आम गांव रतन लाल पटेल। तो पटेल जी, अभी वर्तमान में का का बूता काम होत हे? अभी तो धान के तैयारी चलत हे, बोआई, खुर्रा बोआई के, और थरहा भी खुर्रा से लगा दे हन ऐसे सूखा में, और बाकी खेती बाड़ी की तैयारी चलत हे, धान वान के रोपा, जो भी जोताई उताई के, गहरीकरण के। तो ये आम गांव हे और धौराभाठा, धौराभाठा ले भी हमर संगवारी मन हे। का नाम हे आपके? धौराभाठा, चमरू खमारी। चमरू खमारी। हाँ। तो आप का का लगाए हे चमरू भाई? धान बो डारे हन। धान बो डारे हा? हाँ, खुर्रा धान बो डारे। अच्छा, खुर्रा धान बो डारे हा? हाँ। बहुत सुंदर। कब ले लगाए रहा था? अक्ती तिहार ले शुरू कर दे रहा का? नहीं, अभी सोमवार के बोल हे। अच्छा, हाँ, सोमवार के। हाँ, बढ़िया, बहुत बढ़िया। अच्छा, और दीदी मन से भी पूछ लो, दीदी मन के भी पूछ। त दीदी, आप मन के नाम का ए? मेरा नाम उर्वशी दीवान है, मैं आम गांव से हूँ। अउ आप मन के समूह के नाम का ए? हम लोग के समूह के नाम लक्ष्मी स्व सहायता समूह है। अच्छा, अउ दीदी, आपके का नाम ए? मैं धौराभाठा से शोभा देवता हूँ। अच्छा। और तारनी समूह की। अच्छा, आप भी समूह चलात हा? हाँ, समूह चलात हूँ। अच्छा, अउ आपके नाम का ए दीदी? मोर नाम कुमारी गुप्ता है, मैं जांजगीर से हूँ। मोर समूह के नाम माँ तारिणी समूह। अच्छा, त दीदी, अभी आप मन अपन समूह म का का काम करत हा? माने पैसा लोन लेके ना, हाँ। ब्याज में वितरण करते हैं। अच्छा, अच्छा। और सिलाई उलाई कोई कोई दुकान की है तो उसमें भी अपना डालते हैं। अच्छा, अच्छा, हाँ। मतलब आप मन अभी आजीविका के साधन ला बढ़िया बढ़िया कर रहे हैं। हाँ, हाँ। अउ आप मन अपन समूह म का करथा दीदी? अभी तो खरीफ फसल चल रहे, तो गर्मी जोताई करके ना हम लोग 20-25 किसान तो बोई कर लिए हैं। हाँ, और बाकी किसान भी हाँ, तैयारी कर रहे हैं। अच्छा, अच्छा, हाँ। खेती किसानी वगैरह में भी का काम करथे दीदी आप मन? ये पैसा ब्याजू चलाए के अलावा अउ का का बूता करथे? बैंक से लोन लेथन। हाँ। तहन ओला खेती बाड़ी में, मतलब आजीविका बर खेती बाड़ी में लगाथन, तहन मशरूम, अच्छा। मशरूम भी लगाथन, मैं खुद लगाथन। हाँ, मशरूम लगाथा ना। हाँ, माने कहे के मतलब ये है कि रोजी रोजगार बर स्व सहायता समूह से आप जुड़े हैं, बहुत अच्छा बात है। ओकर साथ साथ में खेती किसानी, मशरूम उत्पादन है या सिलाई के बूता है, ये सब करना है। हाँ। त मशरूम ला अभी आप मन लगा के कहाँ बेचथा दीदी? गाँव में बिक जाथे। अच्छा, मतलब शहर कोती जाए ला नहीं पड़ा? नहीं लगे अभी। जतकी भी लगात हन त गाँव में ही बिक जात। बहुत अच्छा। तो एकर बाद में हमन, हमर किसान संग संगवारी बैठे हैं, एमन से भी बात करबो। तो रतन भैया, आप अभी का का लगाए हैं, का का तैयारी है आपके? अभी मैं धान बोआई करे हूँ 2-3 एकड़ में खुर्रा। हाँ। और धान के थरहा भी सूखा खुर्रा लगा दे हूँ, जितना रोपा लगा। अच्छा, तो रतन भैया, ये बता हमन ला कि गर्मी में गइहर जोताई के का महत्व होथे? मिट्टी पलट करे ले ना, मिट्टी थोड़े से नरम भी होथे, धूप हवा पानी में ना हर मुलायम होथे। हाँ, हाँ। तो ओकर बर थोड़े मिट्टी पलट गहरी जोताई करना जरूरी है गर्मी के। अच्छा, और बीजा उपचारित करना हर कतक जरूरी होथे? बीजा उपचारित करना हर भी जरूरी है। अच्छा। उपचार विधि से ओला नमक पानी से उपचार करके ओला फिर बुआई करथन ओला। हाँ, हाँ। अब पारी आथे दलहन तिलहन फसल के। तो भैया हो, दलहन तिलहन फसल के लगाए के तैयारी और समय, ओकर का का तैयारी होथे भैया? दलहन तिल के? हाँ, तिल। दलहन तिल। तिल मन। हाँ। हाँ, जोताई चलत हे, अभी तो समय नहीं आ पाइस हे ओकर। अच्छा। खेती के अभी। तो लगभग एहर कब ले शुरू हो जाही? एहर लगभग एक आध महीना के बाद ना। हाँ, एक महीना। एक माह। एक माह के बाद। ऐसे? हाँ। तो एकर अलावा अउ आप मन का का लगाए हे भैया? आप का लगाए हे? मोर उरिद चलथे, धान के, धान बोए चली गई। उरिद अउ धान। हाँ। तो अभी लगाए रहा उरिद? उरिद नहीं लगा पाए हन, अभी लगाबो। अभी लगा हा, महीना। तैयारी हो गए कहा। तैयारी हो। तो उरिद के तो लगाए बर का का तैयारी करना पड़थे दलहन फसल में? उरिद के का, उरिद में खाद डालना पड़थे। अच्छा, बढ़िया जोताई वगैरह करके। जोताई करके। अच्छा, अरहर वाला भी किसान है। हाँ। हाँ, अरहर लगाथा, मतलब खेत के मेड़ मन में लगाथा आप मन? मेड़ मन में। अच्छा। वो खेत के, वो, ये जेसीबी में नया पार लगा देथन। हाँ। नया पार मिट्टी। हाँ। ओमे रहर लगाथन, ओमे राखड़ राखड़ कुछ नहीं लगा। अच्छा। 4 किलो में लगाए रहे, हाँ। 9000 के बेचे। अच्छा, 4 किलो में 9000? 9000। ऐसे। तो अभी तैयारी चलत हे? तैयारी चलत हे। कतक एकड़ में तैयारी करत हा आप? अभी वही 10-12 ठी पार हे। लंबा लंबा। मेड़, खेत के मेड़। अच्छा, खेत के मेड़, मेड़ में। अच्छा, मेड़ में लगाएंगे। मेड़, हाँ। अउ ये अरहर के फसल में कुछ रोग मान के संभावना होथे? हाँ, वो विटामिन छींचथे। अच्छा, दवाई वगैरह के छिड़काव लगथे कहा तो। हाँ। तो तैयारी चलत हे। चलत हे अभी। बहुत सुंदर। अभी नहीं जगाए हैं अभी। हाँ, हाँ। हाँ, 15 दिन के बाद जगाबो। हाँ, संगवारी हो, देखा तो हमर गांव के जहां बात आथे तो वहां सामूहिक रूप ले किसान संगी संगवारी मन बहुत सारा हैं और जो नाना प्रकार के खेती करथे, जोन में दलहन तिलहन फसल के साथ साथ में मुख्य रूप ले धान के फसल करथे और खरीफ सीजन ले देखते हुए आवश्यक तैयारी जो ओकर हे, जैसे कि गहरा जोताई करना हे, बीज ला उपचारित करना हे, बीज खाद के संग्रहण करना हे, ये सब आवश्यक कार्य जरूरी होथे। भैया, आपके हिसाब से खातू, बीजा वगैरह मतलब सब ला सकेल के रखना जरूरी होथे? जरूरी है। है ना? जरूरी है रखना। काबर बरसा दिन आत हे, तेकर बर आवश्यक तैयारी। हाँ। तुंहर हिसाब ले? हमर हिसाब ले पहले ले रखे रथन। हाँ। ओला खातू, बीजा जो भी है, ओला, ताकि पानी बरसात में कहीं जाना झन पड़े। हाँ, हाँ। है ना? तो ये तैयारी पहले करना पड़थे। पहले करना पड़थे। बहुत सुंदर। तो आप मुख्य रूप ले का लगाथा, धान? मुख्य रूप में धान है, हाँ। उड़द है, हाँ। मूंगफली है, अच्छा। है, मूंग है। हाँ, हाँ। ये चीज मन तो अभी वर्तमान में आप मूंगफली वगैरह खेती करे रहा? हाँ, गर्मी में करे रहे। गर्मी में करे रहा। अच्छा उत्पादन आइस हे? अच्छा रहिस। बहुत सुंदर। हाँ, तो उड़द भी रहिस, मूंग भी रहिस। अच्छा, उड़द और मूंग भी रहिस। तो एला आप मन बेचे ला कहाँ जाथा फिर? यहाँ आ जाते हैं बाहर के व्यापारी मन। व्यापारी मन आ जाते हैं। अच्छा, तो अच्छा लाभ मिलत हे आप मन ला? हाँ, ठीक है। चला, बहुत सुंदर। एकर अलावा हमर बीच में कुछ दीदी मन भी बैठे हैं, उमन से भी हमन बात करबो। स्वप्निल, एक बार दीदी मन हाँ, ला। तो दीदी, आप अभी बताए रहा कि आप कृषि मित्र ह, तो अभी आप मन का का काम करथा? अभी वो, हाँ, समूह समूह जाके ना हम लोग पुराना पद्धति में, जैसे प्राकृतिक खेती कर, अच्छा, मतलब आप मन जैविक खेती में काम कर, अच्छा, तो दीदी मन ला, सब ला समझात। अच्छा, तो आप मन समझाथा, दीदी मन समझत हे, ओला अपनात हवे। जैविक दवा बना के बर भी दीदी मन ला प्रशिक्षण देत। तो आप मन कैसे ओ मन ला, मतलब उहाँ जाके प्रशिक्षण देथा कि ओ मन कोनो मेर आथे अउ आप मन प्रशिक्षण देथा ओला? हम लोग मोहल्ला मोहल्ला जाथन अउ समूह समूह भी जाके बीज उपचार के बारे में बताथन, बीज छँटे के बारे में बताथन, हाँ। अउ जैविक दवा के बारे में, ओला उपयोग करे के बारे में ओला बताथा आप मन। अउ दीदी, अभी आप का करत हा? आपके सबले पहिली नाम बतावा दीदी। मोर नाम भगवती सिदार हे। अउ आपके गांव के नाम का हे दीदी? धौरा भाठा, अउ मोर समूह के नाम आरती समूह। अच्छा, त अभी आप मन अपन समूह में का काम करत हव दीदी? हमन बरी पापड़ के काम करत हन। अच्छा, त एला आप मन दीदी मन मिल के बनात हव? हाँ, पांच दीदी मिल के बनात। अच्छा, त अभी बड़ी, पापड़, अचार अउ का का बनात हव दीदी? बस अभी बड़ी पापड़ है, ओमे बहुत सारे आइटम है। अच्छा। मुरकू है, चिकी है, और क्या बोलते हैं, वो कुरकुरे है। त एला आप मन दीदी मन मिल के इहे गांव म बनाथा, एक झन के घर में बैठ जाथा? हाँ। अउ फिर ओला बेचे बर? हमन रायगढ़ सी मार्ट में देथन। अच्छा, सी मार्ट में आप मन बेचे बर दे, त आप मन सीएसआर में भी देथन। अच्छा, अच्छा, त एकर ले आप मन ला लाभ होत होही? हाँ, 20 से 25 हजार रुपया हर महीना आ जाथे। त ये ला फिर आप दीदी मन बांट के लेथा? हाँ, बांट के लेथन। अच्छा। हाँ दीदी, आप बताओ, कृषि मित्र आप मन? मैं धौरा भाठा से कृषि मित्र शोभा देवता हूँ। अच्छा, तो आप मन के का काम रथे? तो क्या है ना, उसको समूह समूह में जाके उनको दवाई बनाने का बताते हैं। का का दवाई बनाथा आप मन? क्या है, जैविक वाला बताते हैं। अच्छा, जैविक, हाँ, हाँ। और क्या बोलते हैं आपका, वो लिक्विड वाला दवाई है, वो सब चीज़ बताते हैं। और वो उसको ये करने का तरीका भी बताते हैं, माने खेती में डालने का तरीका, है ना। तो जैविक दवाई जो हमन बनाथन, तेमे आमतौर पर मुख्य रूप ले गोबर के खाद रथे। गोबर के खाद रथे। गोबर के खाद होगे, गोमूत्र है। गोमूत्र है आपका, राख है, नीम है, करंज है। डालने का, हाँ, हाँ। डाल के उसका तरीका बताते हैं। अच्छा। है ना, और छिड़काव का तरीका बताते हैं। हाँ, हाँ। और उसके बाद वो किसानी के बाद जो हमको ट्रेनिंग दे रहे थे, उनको बताते हैं किस तरह। बहुत सुंदर, बहुत सुंदर। हाँ ना सर। तो गांव-गांव मन में महिला मन ला जागरूक करना है आप मन के काम। हाँ। सच बात कहा जाए तो ये है, ताकि महिला मन भी जागरूक हों, आत्मनिर्भर बने, आर्थिक रूप से सक्षम बने। बस, बस, वास्तव में सरकार के भी ये प्रयास होथे कि माई लोगन मन भी आगे आएं और सब बुता काम में सहभागिता निभाएं अपन, और अपन आप ला मजबूत करें, आत्मसम्मान के साथ जिएं। बिल्कुल सर, है ना? बिल्कुल सर। बहुत सुंदर। तो दीदी, आप मन ला अच्छा लगत हे ये सब बुता मन में सब मिलजुल के काम करथा तो? हमला तो अच्छा लगत हे, काबर कि हमर पति के हाथ बटात हन हमन। बहुत पूरा सुंदर। बराबर से। हाँ, हाँ। मैं घर में गाय पालन भी करथों। अच्छा। हमर घर में है अभी। के मुंड रखे हो? हमर घर में अभी है 20। अच्छा, 20 ठी। बहुत सुंदर। मतलब आप तो बहुत बढ़िया पशुपालक हाँ, हो। मतलब कि गाँव के, मतलब देसी वाला है, हम ऐसे ज्यादा बड़े गाय नहीं रखे हैं, छोटे छोटे वाला गाय है। माने देसी गाय के पालन करे हाँ, देसी गाय के पालन करे हैं। बहुत सुंदर, बहुत सुंदर। 20 ठी है हमर घर अभी। हाँ। तो बछिया मन घलो होही। हाँ, है, अभी दू ठी, तीन ठी अभी पिला है, अभी अभी। अच्छा। मतलब कि रविवार के होइन है तीन ठी। त दूध भी अपन बेचथव कि नहीं बेचन, घर में दूध खाथन अउ घी बनाथन। बहुत सुंदर। अच्छा, त घी ला आप मन घी ज्यादा हो जाथे त घी ला बेच देथन। अच्छा, अउ नहीं ले दूध ला घर में खाए के यूज करथन। अच्छा, ये तो अउ गोबर भी कतकी है त हम मतलब कि अलग से ये नहीं, गोबर ला घरेच में खेती में डालथन। अच्छा, अपन जैविक खाद कोती भी बहुत बढ़िया तरीके ले ध्यान देत हव। हाँ, त अभी मैं केचुआ खाद बनाए के भी ये करत हूँ, मतलब टंकी बनवा के। अच्छा, ये करत हूँ। विचार करत हव। विचार करे हूँ कि टंकी बनवाहूँ अउ घर के गोबर घर में रख के मैं जैविक खाद बनाहूँ कहिके। अपन कतकी सुघर विचार ला हमर कन साझा करे ह दीदी, अउ दूसर किसान दीदी मन भी एकर ले लाभान्वित हो सकत हे। अउ मैं गाय मन के साथ साथ में पैरा इकट्ठा करथों, त वो पैरा ला मैं घर में खाए बर अउ मतलब कि कुछ मिल जाए कह के मैं मशरूम भी लगाथों। बहुत सुंदर। माने कुल मिला के कि रोजी रोजगार के तमाम जतकी साधन हे, वो सब ला आप बढ़िया आराम से करत हव, नहीं? हाँ, जतकी भी मोर से हो सकत हे, मैं घर में रह के ओतकी ला करथों। बिल्कुल। अच्छा, त भैया आपके नाम का हे? मोर नाम राजेश कुमार गुप्ता हे। अउ आपके गांव के नाम? मोर गांव के नाम जांजगीर हे। अच्छा। सबसे पहले किसान बाड़ी में किसान मन ला जय जोहार, अउ आप मन ला सब ला जय जोहार। आपो ला जय जोहार भैया। त अभी के समय में आप मन का काम करत हव? अभी के समय में दीदी हमन ये काम करत हन कि जतकी खेत ये कर डारे हन ना, खुर्रा भी बुन डारे हन। हाँ, हाँ। आगे के तैयारी जैसे हमर यहाँ लेवा बुनथन। हाँ, हाँ। लेवा बर भी तैयारी करत हन। अभी खेत ला जोतई करके छोड़ दे हन। हाँ। अउ अभी जैसे मन किहिन भैया हमर किहिन कि हमन मेड़ में हाँ। बड़े बड़े ढेला ला चढ़ा देथन। ओकर बाद में अरहर बोआई करथन। अरहर और हमर धानेच के काम हे। मतलब एक संग में दू फसल आप मन के निकलही। बिल्कुल निकलथे। ये तो बहुत बढ़िया हे। त एला फिर राहर ला आप मन दूसर करा बेचे जात होहा? नहीं जान, व्यापारी मन आ जाथे, गाँव में ले जाथे। अच्छा, मतलब आप मन के, हाँ, आजीविका बहुत बढ़िया लेकर ले चलत हे। त ये जो अभी ये बुआई के काम हे, एला आप मन कब शुरू करिहा भैया? बोए के काम अभी ये दे, जैसे पानी गिरी, हाँ, पानी गिरे के बाद ओकर बाद बोए के काम करबो अरहर के। अच्छा भैया। तो संगवारी हो, जैसे कि बहुत सुघर बात बताइन हे कि धान के साथ साथ में दलहन फसल के रूप में अरहर के खेती करथे। और वास्तव में सरकार घलो कथे कि सिर्फ धान ही ना कमाएं, बल्कि दलहन तिलहन ला भी प्राथमिकता से करें। तो वो दृष्टिकोण ले आप मन के सोच और जो मानसिकता है, बहुत अच्छा लगत हे कि धान के साथ साथ में दलहन तिलहन के भी खेती किया जाए तो ज़्यादा बेहतर है। और दोनों में अगर तुलना किया जाए तो लाभ तो बराबर मिलत होही आप मन ला, और आज के आवश्यकता भी है, जेकर हिसाब ले कि हमन ला दलहन भी चाहिए और ओकर साथ साथ में जो धान है ओकर। तो तैयारी अभी आप मन के हो गिसे गुप्ता जी, नहीं? हो गिसे। तो अब पानी के इंतजार है, पानी गिरे तो अपन शुरुआत करन, है ना? भैया आप बताओ, और का का तैयारी है, कैसे है? बस वही राहड़ जब जगह पानी गिरही त। अच्छा। थरहा उरहा लगा डारे हन धान। त एला आप मन कोनो नर्सरी से लेके आथा पेड़ पौधा ला कि बीजा ले आप मन? नहीं, बीजा, अरहर के बीजा डालथन। बीजा, मूंग के, सीधा, उड़द के बीजा डालथन। त एला आप मन बीजा बीजा डालथन, हाँ। बहुत सुंदर। हाँ। भैया, आपके हिसाब से, आपके विचार ले खेती किसानी अभी वर्तमान स्थिति में चलत हे, सरकार के भी प्रयास है कि किसान के आय दोगुना हो, वो दृष्टिकोण ले आपके अपन विचार बताओ। खेती किसानी में भी बहुत लाभ है, अगर ढंग से ओला सुनियोजित तरीका से किया जाए तो। उसने करत है एरिया के आदमी अपन प्रयास करके ना खेती में सब उन्नति करत हैं और खुशहाल हैं। सरकार कति ले भी बहुत अच्छा प्रयास होत हे, ताकि किसान मन ज्यादा से ज्यादा लाभान्वित हो, ज्यादा से ज्यादा लाभ कमाए, है ना? तो ये प्रयास के दृष्टिकोण ले। ठीक। तो संगवारी, जैसे कि सरकार के एक योजना होथे, किसान मानधन योजना है, फसल बीमा योजना है, जो हम किसान मन बर ज्यादा लाभकारी होथे, तो ओकर लाभ वगैरह आप मन लेथा? नहीं, फसल बीमा तो कराथन। अच्छा। लेकिन हमर ई एरिया हर न कभी, मतलब, वो बीमा योजना में लाभान्वित अभी तक नहीं हो पाइस। अच्छा। त भैया, अब आप मन जैसे कि इहाँ कोनो शिविर लागथे या कोनो विस्तार अधिकारी आथे, तो ओकर ले पता करा, आप मन कृषि के अधिकारी हे, ओकर ऑफिस हे, उहाँ जाके पता करा, और जो सरकार के योजना चलत हे, ओकर लाभ लेके मतलब, जैसे एरिया में धान वगैरह कुछ मरही, नुकसान होथे, हाँ, तो मिलथे, वैसना स्थिति एरिया हर अभी तक ठीक है, कहा अच्छा, नहीं ऐसे, तेकर बर नहीं मिला। किसान मन बर योजना चलात हे सरकार, त ओ पैसा जैसे 2-2 हजार अभी आप मन ला मिलत हे, तो ओहर अभी आप मन ला मिल पात हे कि नहीं? हाँ, मिलत हे। अच्छा, त ओकर जैसे पता कैसे चलत हे आप मन ला? आप मन अपन कार्ड बनवाए हा, ओकर ले पता चलत हे? नहीं, वो खाता मैसेज, मोबाइल में मैसेज आथे। अच्छा, त ओ मोबाइल के मैसेज ला आप मन देखथा अउ आप मन के अकाउंट में वो पैसा आ जाथे। और सब किसान ला ना फसल बीमा योजना भी कराथन और करत हैं। त भैया, जैसे वो सरकार कोति ले पैसा मिलत हे आप मन ला, त वो पैसा ला भी आप मन का उपयोग करत हव? पैसा ला खेती में बीजा उजा, जैसे मजदूर के जरूरत पड़िस, जैसे भी लागथे लगाथन, खेती में लगाथन, लाभ लेहे बर ओकर। हाँ, अउ आप ला घलो मिलत हे वो पैसा बाबा? हाँ। त आप अभी 20वां किस्त मिलही, 19 किस्त मिल चुके हे। अच्छा, त ओ किस्त ला अभी आप मन का में उपयोग करत हव? ओला खेती में। अच्छा, आप भी ओला खेती में। खेती में। मतलब अच्छा है जो सरकार आप मन ला देत हे कृषि बर धान फसल होए के बाद, मैडम, धान फसल होए के बाद फ्री में हमला अउ एक ठे मिलथे का? सरसों लगा, सरसों। अच्छा, अच्छा। टीपा टीपा तेल। हाँ, ये तो बहुत बढ़िया है, मतलब सरसों धान फसल के। अउ ये रतन लाल खुद लगाता है, पूछो ना। अच्छा। बहुत लगा। तो ये हर मिश्रित फसल योजना के अंतर्गत में रथे, जोन में कि आप सामूहिक रूप ले किसान मन फसल खेत खाली हो जाए के बाद में सरसों के खेती कर सकत हव, है ना? तो ओकर बर सरकार ले भी सुविधा मिलथे। और धान के रथे, वैसे बो दे रथन सरसों। अच्छा, अच्छा। धान कटे के पहले। हाँ, माने जो ओल ओकर रथे धान कटाई के बाद में, है ना? हाँ, हमर जो आर्य है ना तोमर भाई, हाँ, वो भी अच्छा से कार्य करत है, ओकर से सब खुश हैं। समय समय में जो भी योजना बीजा आथे उपलब्ध सब कराथे। हाँ, हाँ। और फसल बीमा भी करे बर कथे, हर किसान मन ना फसल बीमा भी करवात हन। और खेती किसानी के पूरा लाभ ओकर जतकी भी शासन के योजना आथे, वो सब आप सब मन ला सुविधा उपलब्ध करा देथे। सब योजना ला बताथे और कहत है ओकर से सब खुश हैं और हर चीज ला करवाथे हो। हाँ, तो एक प्रकार ले आप मन ला तो सब सुविधा मिल जाथे। सुविधा सब ठीक है। शासन के जतकी भी योजना है, वो सबके लाभान्वित आप मन हो सकत हा। तो बहुत अच्छा बात है। एकर बाद में आज हमन के जो किसान वाणी, किसान के संग में आप मन के गांव में आए हन, हमन ला भी बहुत अच्छा लगिस कि आप सब झन के बीच में बैठेन, बात करेन, खेती किसानी के गोठ करेन, चर्चा करेन। एकर हिसाब ले तो संगे संग अब विदा भी लेबो हम। तो हमर संगवारी मन से हम अउ भी बचे हुए हैं, ते मन से बात कर लेबो। भैया, आप अपन नाम बताहू? डमरूधर बेहरा। अच्छा, तो बेहरा जी, अभी वर्तमान में का का बूता काम चलत हे? खेती किसानी तो चलत हे जी। खेती किसानी बोआई करे हन। हाँ। तो अभी बोआई कर डारा ना? हाँ, वो कर दे हन, अब कैसे होही जो पानी वानी की। नहीं, नहीं, बिल्कुल, बिल्कुल नहीं। अभी तो देखा तो शुरुआत है यार, धीरे धीरे में आगे चलत जाही तो होत जाही, नहीं, निश्चित तौर पे। वो किसान सम्मान निधि बंद होही, तेर किसे करे बर लागे होला फिर? ओकर बर आपके ये जैसे शिविर लगत हे या आज हमन के समय होत हे, ते में हम जरूर चर्चा करबो, ये विषय में भी हम बात करबो, ताकि जब मुख्य रूप ले केवाईसी के विषय में बात रथे कहा तो केवाईसी हमन ला समय समय में जब कभी भी मांगे जाए तो ओला उपलब्ध कराना चाहिए, ताकि हमर में तो मांगे रहिन, लेकिन हमर अंग के नहीं समझे ओला में। हाँ, हाँ। मध्य प्रदेश के, कि दूसरा अंग के। नहीं, नहीं, नहीं। मध्य प्रदेश के अंतर्गत में आता। हाँ, हाँ। नहीं, ओकर केवाईसी जरूर देना पड़ही आप ला। हाँ। का है, जो भी छत्तीसगढ़ राज्य के नहीं होइस। हाँ, हाँ, नहीं, नहीं, ऐसे बात नहीं है। जो शासन की योजना है, ओकर अंतर्गत में जो भी कागज पत्थर के आवश्यकता होथे, ओला हमन संपूर्ण ल जमा करबो, तो निश्चित तौर पे ओकर लाभ जो भी होही, तेहर मिलबेच करही। त उर्वशी दीदी, ये बतावा कि जो फसल बीमा चलत हे, त आप अभी एकर लाभ लेहे ह या आप कोनो संगवारी मन के अभी आप मन लाभ दिलाए के ओमन ला कोशिश करे ह? मैं हर साल ना सात-आठ किसान का भरती हूँ, फिर फसल बीमा तो अच्छा फायदा मिल जाता है। त आपे वो फॉर्म ला भरथा, मतलब ओमन लाभान्वित हो सके, ओकर आप मन प्रयास करथा ओकर बर? हाँ, कृषि विभाग, उद्यान विभाग से हम लोग को देते हैं फॉर्म, तो हम लोग भरते हैं उसको। अच्छा, त ओला आप मन भरथा, अउ जो भी संगवारी मन के आप मन अपन किसान दाई ददा मन के भरत हा, ओमन ला एकर लाभ मिलथे। मिलथे। अच्छा, अच्छा। त येला आप मन जो हे फॉर्म ला ऑनलाइन भी जमा करत हा कि? ऑफलाइन भर के ना हम लोग देते। अच्छा, सब बायोडाटा जमा करके उसको जमा करते। अच्छा, त ओकर पैसा कतकी दिन में आ जात होही? जल्दी आ जाथे, किसान तो खुश हैं, मिलथे हर साल। अच्छा, अच्छा। त संगवारी हो, आप मन हमर संग आए हा, हमन धौराभाटा आप मन के गांव आए हन, आप मन हमर संग अतकी सुघर बात करे हा, अपन विचार ला साझा करे हा, जैविक खेती के बारे में, जो सरकार योजना चलात हे, ओकर आप मन लाभ लेत हा, कैसे आप ला फायदा होथे ओकर बारे में, खरीफ फसल के कैसे आप मन तैयारी करत हा, दलहनी अउ तिलहनी फसल के का लगात हा, ओकर तैयारी के बारे में हमन ला अपन विचार साझा करे हा। एकर बर हमर किसानवाणी परिवार कोति ले आप मन सब्बो झिन ला बहुत बहुत धन्यवाद हे संगवारी हो। आज के कार्यक्रम से हम लेबो विदा। अउ स्वप्निल नामदेव अउ मुकेश चतुर्वेदी ला राम राम, जय जोहार। जय जोहार।